हेलो दोस्तों, आज हम शिव चर्चा के एगो छोटा सा कथा लेके फिर से हाजिर बानी आप सबके बीच। अगर अच्छा लगे तो हमरे चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर कर दिहल जा दोस्तों। तो चली कथा के शुरुआत बाटे। एगो पंडित और एगो पंडिताइन रहने लोग। तो पंडित पंडिताइन बड़ा गरीब रहने लोग। दिन भर यहाँ और से मांग उनके ले आवे, तब जाके तो उनकरे घरे चूल्हा जले, 2 रोटी पके, तब पंडित पंडिताइन लोग खा लो। लेकिन पंडित और पंडिताइन लोग शिव जी के बहुत ही थी भक्त रहल है लोग, बहुत भक्ति भाव करत रहल है लोग। तो एक दिन पंडिताइन कहली कि ये अपने पंडित से कि सुन तड़ो ऐसन बा कि जैत सब मनई जाने बहरे कमाए, तू जैत त कमा के अवत त हमन के कुछ गरीबता मिटत। कहला पंडित हाँ हो तू तो सही कहत यारू। सही बात बाटे। ऐसन बा कि बिहान कहीं हमके राहे में खाए पिए के व्यवस्था क दिहो, हमहू जाए बाहर कमाए। त कहली पंडिताइन कि ठीक बाटे। का कहली पंडिताइन, अब बिहान भइल कुछु रहल नाई, कई घरे मंगली मिलल नाई। का कैली गईली त चूल्ही में राखी रहल, उहे राखी का कैली बिटोर के आधा के गठिया दिहली पंडित के खाए करतीन। गठिया दिहली, ओकरे बाद दे दिहली, कहली कि ऐसन बा है ले जा, सतुआ है सान के खा लिया, राय में भूख लगी त पंडित का कैला लेके गठरी निकल गई न बाहर कमाए करती। चल गई न, चलते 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 जब कुछ दूर चल गई न, 2 कोस जमीन पैदल चल के चल गई न। अब जैते जैते उनके वहीं साँझ भइल थक गई न, आराम करे लगने वही पेड़े तरे सूत गई न। तब बस वहीं जुकन साँझ हो गई, वहीं जन साँझ हो गई त का कैला, अब पेड़े तरे उठला, उठ के त वहीं जन किनारा में मझन बहत रहल, गईला वहीं मुँह हाथ धोला। अब साँझ हो गई त सोचने अब का करी, कहाँ जाई, अब इतनी जून के दिन डूबता और कहीं अन्हार हो जाई, रात के रहले कहीं ठौर ठिकाना कुछ पता नहीं चली। ऐसन बा जहाँ बानी तहें रहतनी, अभी नहीं के निकलब। तो का कहीने सोचने नदी यहीं बहुत या यहीं जन से अपन खाना पीना खाए पियब। गईने का कहीने लोटा ले रहने, और लोटा में जल भर के ले आईने मझने में से। पीपर के पेड़ रहे वो एक तरह उठंगल रहने, वो एक तरह का कहीने उठंगल रहने। सोचने कि अब तो साँझ हो गई, भूख लगल बा, ले आवो पंडिताइन जन सतुआ धैले बाड़ी खा लें, खा के तब सुती आराम करी। तो का कैला पंडित पूरा बढ़िया से नहा धो के लोटा में पानी लेके आके बैठने, सोचने अब सतुआ खाई। तो अब जैसे ही नोछा अपन खोलता ने गठरी, तो देखता ने कि तो यही में राखी बा। अब त पंडित मारे एकदम सोच में पड़ गईला। कहला अब का करी, इतना तेज भूख लगल बा, खाए के कुछ बटले नहीं बा, खाई कौन चीज। अब बेचारा शिव गुरु कहत कहत हर हर महादेव कह के वैसे का कहीने रखिया लोटवा में पनिया वहीं छोड़ के कहत हर हर महादेव कह के वहीं जन बेचारा सूत गई न। ओकरे बाद राती में गर्मी के मौसम रहल, त शंकर जी पार्वती जी लोग वही पड़े लोग जात रहल, लोग सैर करत लोग जात रहल लोग। तहले पार्वती जी देखली पंडित के पीपर एक तरे सुतल, त कहत यड़ी कि आए प्रभु चलती त हऊ देखल जा त कौन आदमी है ये तरे सुतल बाटे। शिव गुरु कहत रहल हम सुननी है। त कहता ने शंकर जी तू मेहरारू के जाती तनी बात में थी दयात मायात रहेलू, छोड़ा कौन होई सुतल होई। कहत यड़ी
पार्वती जी नाही नाही चली चली जबले रौरे देखैबा नाई तब तौले हम जाए भी नाई। कहला शिव गुरु की अच्छा चलो ठीक बाटे। का कैले लिया के गैले तो वही जन साधु सधुआइनी भेष लोग धो के आ लगता लोग जगावे पंडित के कि ये बच्चा के हवा हो सुतल बड़ा यहाँ आ काहे निरात के यहाँ सुतल बड़ा बीच जंगल में नदी किनारे। त उठल पंडित उठ के बैठल कहला कि अरे महाराज साधु महात्मा लोगन के और उनके पार्वती जी के गोड़ धैले कहतने अरे महाराज आ हम हई पंडित के जाति आ हमरे बहुत दिक्कत परेशानी बा घर में गरीब आदमी हई जा तनी बाहर कमाए सोचनी है कमाओ मा लेब त कमा लेब त तनी गरीबता दूर होई। तो वही से तो देखा तनी है काहे दे कहले रहनी अपने मलकिन से कि तन के उसका यहाँ से सतुआ उतुआ मांग के गठिया दियो। तो ई बाड़ी तो चूल्ही में के राखी है दे गठिया देले बाड़ी अब हम का खाई या का पी अब भूखे हम एक मारे सुतल लनी है। कहली पार्वती जी कि अच्छा चलो तू चिंता न करो। आ शंकर जी से कहली कि हे सुन तानी आ तनी बगलिया में जौन हऊ शंखवा धैले बानी तन शंखवा दे दी आ बता दी इनके कैसे कैसे का करे बा। त का कैले शंकर जी पार्वती जी लोग झोरी में से शंख निकड़ल अपने कहना कि अच्छा ऐसन बा बच्चा आई शंख ले लो आए के का करियो गंगा जल से छिड़की के आ पूरा जगही लीपी उपी लिह बढ़िया से या गंगा जल से इनके छिड़क के धो के साफ कर लिह। ओकरे बाद खूब जोर से शंख बजा के आ बजौले के बाद ओकरे बाद कहिए कि हे शंख महाराज हमके बरहो बिज्जन के पकवान दे दो आ जवन चाहब तवन तुम मांग लेब इनसे दे के आ वहीं से लोग का कई लोग अंतर ध्यान हो गई लोग ओकरे बाद का भइल अब पंडित महाराज का कहने वही लोटा में जल रहल वही से जगही का कहने लीप लिहन आ गंगा जल से बढ़िया से शंख धो लिहन धो के कहना हे मन ले आव तनिया जमाई कि बतिया सही बा कि झूठ बा। त का कैला कहला कि खूब कोस के शंख बजा के आ कहला हे शंख महाराज हमके बरहो बिज्जन के भोजन दे दी। अब मारे पुआ पकवान हलवा मार एकदम बरहो बिज्जन के पकवान उतना दूर में पूरा पसारा पसर गई पूरा एकदम थरिया थरिया में भरत सारा भर गई। अब जब भर गई तो अब पंडित महाराज का कहना अब तो देखना तो चकुआ गई ना कहने अरे बाप हो बाप इते हकीकत होता टे। तो का कहना वो शंख महाराज के अपने न गमछा में लपेट के धो दिया न आ इतना पकवान पकल रहल इतना पकवान मिलल है कि ये कह के कवर कुल्हिन में से खात खात पंडित के पेट भर गई। आ वहीं ढेकार मार के आराम से सुतने कहना अब यहीं भी नहीं होई तब काय अब कमाए जाएंगे अब सीधे घरे जाए। तो का करिया पंडित अब भिनही भइल तो जितना खाना रहल सब वहाँ के चिड़ई कौआ और अन्य जानवर जिन्ना रहना कुल सब आके खैया कुल। आ पंडित वहाँ से का कैले अपन जोरिया झंटी उठौने अपन ओछी नोछा अपन जौन शंख मिलल रहे शिव गुरु पार्वती जी लोग देले रहे लोग वहाँ से लेके आ चलिए न घरे आ गई ना तब तो पंडित आइन देखली तो कहती अड़िए दादा तो गई ना कमाए या घूम के चलिए न कहती अड़िए हे आर तो कमाए गई है काहे घूम के चलिए तो कहता न ऐसा बा कि हम कमाए नहीं आप तू परेशान नहीं हो चल घर में चल। कहती अरे बापो आज 3 दिन हो गए हम खाना नहीं खैले बानी आ बताई अपन यो कमा के आए तरे कमाऊ नहीं गई नहीं है आया के कहतनी कि कमाए नहीं हाँ कौन चीज़ कमाए नहीं अब हम का खाई हमरे 3 दिन से उपास बानी हम। कहला अच्छा चलो ठीक बा
कहने जा नहा धो के आवो, अपनियो गईले नहाइने धोने, दोनों जने लोग मर्द मेहरी लोग नहा धो लिहल लोग। नहाइले धोले के बाद ले गए लोग, तब लीप पोत के पूरा घर एकदम चिक्कन के पंडिताइन से कहने खूब बढ़िया के घर लीप दिह। घर लीप उप के पंडिताइन चिकन क के ओकरे बाद तब पंडित का कैले बैठने गंगा जल से शंख महाराज के स्नान करौने। ओकरे बाद खूब तेज शंख बजावने। शंख बजा के ओकरे बाद कहले हे शंख महाराज हमके बरहो बिज्जन के भोजन तैयार कर दी। अब शंख महाराज बरहो बिज्जन के भोजन फिर तैयार कर दिहने। ओकरे बाद फिर शंख महाराज के पंडित का कहने गमछा में लपेट के दे दिहने। अब पंडिताइन देखली वो चिहुकी गईली। अब तक पंडिताइन लोगन के मौजे रहल हवे। अब जब इथी होखे ते अपन शंख महाराज से मांग ले लोग, मांग के ओकरे बाद खा ले लोग। ऐसा करते करते अब पंडिताइन के लोगन के दिन बीते लगल बढ़िया से। ते अब का भइल, कुछ दिन बीत गईल। जब एक साल हो नियर आइल, तब पंडिताइन कहली कि हे ऐसन बाटे कि मान लिए तना फिराद खाना शंख महाराज हमन के देता ने, खूब खाता नी लोगन आ पिल्लो कुकुर कुल खूब खाता ने, खूब जियान होताटे। तौने सुखे ऐसन बा जब शंख महाराज इतना बढ़िया खाना देता ने, पकवान देता ने, त काहे ने तनी जग्गी उग्गी को लिहल जा। त कहला पंडित महाराज की हो सही कहत याड़ू। आ ऐसन बाटे कि चलो यही इथी से एक आध गो पुण्य कमा लिहल जा। त का कैले पूरा जग के तैयारी कर लिहने। आ कम से कम गांव के जितना घर रहल अगल बगल के सारा नेवती दिहने कि केहू गांव के मनई भूखा न रहे। 11 दिन तक जग बैठी, 11 दिन तक केहू भूखा न रहे पावे। अब 11 दिन चारू ओर ऐलान कर दिहने। ओकरे बाद जग बैठावल लोग, पूजा पाठ करावल लोग, खूब पंडिताइन लोग में नियम भाव से लोग खूब इथी कई लोग शिव शंकर जी के महारुद्र यज्ञ रहल करावल लोग। आ ओकरे बाद से इथी करा के आ पूरा गांव जौन भी रहे अगल बगल के लेके 10 कोस तक लेके जितना गांव रहे सारा गांव के नेवती ढरले रहने। पंडित दिन भर मनई के एकदम रप्पा टूटल रहे, मनई मार तरे ऊपर ढहल रहे। खैले कर दिन जग्गी में के प्रसादी खूब मनई खैना, खूब खैना कुल 11 दिन ले खूब। 11वें दिने जब जग समापन भइल त ओकरे बाद अब पंडिताइन लोग अलथिल हो के सोचल लोग कि 12 बजे राती ले एकदम जग के भोजन चलत रहे। 11 दिन ले तो 24 घंटा चलल, लेकिन ते जब लास्ट दिन रहल ओई दिन 12 बजे राती ले चलल। 12 बजे राती के बाद का कई लोग पंडिताइन लोग ओकरे बाद अपनियो लोग भोजन क के आ सोचल लोग कि अब चलो सुतल जा। त एगो आदमी जौन की बहुत गौवा के रहे, कहीं बाहर चल गई रहे, सुनलस कि हाँ हमारे गांव में जगी बैठल बा पंडिताइन लोग ये तरह लोग जगी करौले बा लोग। त वहाँ से चल दिहलस जहाँ कमाए गई रहे, वहाँ से गाँवे आवे लगल। और सोचे लगल कि आखिर पंडितवा कौन कमाई कैलस है कि इतना जग्गी परोज कराए लगल। आ पूरा इतना गांव के मनइन के नेवती ढरलस। आ चल तनी हमहू पता कके उहे काम हमहू करब, यह सोच के वहाँ से चल दिहलस बाहर से। आ के आवत लेकिन राती हो गई जग सबके समापन हो गई रहे सबके। आ पंडिताइन लोग खा पी के लोग सूत गई रहे लोग। तब सोचलस कि अब गांव में केहू घरे ओई दिन चूल्हा बोरल नहीं रहे, सब वहीं खा पी के अपन इथी रहे। तो सोचलस जब सब वहीं खैले बा तो हम काहे पीछे हटी, हमहू चल तनी वहीं जन से खा के आए। गईल
गइल त पंडिताइन लोगन के इथी लगल केवाड़ी भड़भड़ावे लगल। त पंडित उठ के केवाड़ी खोलने त कहताटे कि ये पंडित जी आ सुननी है जग बैठावल रहल आ पूरा इतना इतना लोग दुनिया खाइल है। कहला पंडित जी कि हाँ ए बाबू बैठावल त रहल है। त कहताटे कि ऐसन बाटे कि अब हमरे घरे सब मनई सूत गइल बाने तनी झुन के अब आगी नाई बरल के उठ के आगी बारी आ जब सभे यहीं से खा के गइल बा त यही से अब हमहू यहीं खाइब आ हमके कहीं से भी अब खाना ले आके दी आ हम जाए भी नाई अब यहाँ से बिना खैले। पंडित कहले अब त जग के समापन हो गइले बाबू, अब इतनी जुन से अब का के करी। कहताटे नाही जग के समापन होगा तो उसे का करी, हम खाए तो यहीं खाए। पंडित जी कहले अच्छा चलो ठीक बा बाबू, जब यहीं खइब त कुछ समय रुको तन टाइम लगी। कहता हाँ हाँ ठीक बा। त का कइले पंडित गइले फिर से बेचारा नहैले धोले, नहा धो के ओकरे बाद गइले कोठरी ओठरी लिपोने पुतोने शंख महाराज के नहवा धोआ के आ कहले कि हे बरहो बिजन हे शंख महाराज बरहो बिजन के पकवान हमके दे द। अब बरहो बिजन के पकवान शंख महाराज दे दिहने। ओकरे बाद लेके अइले पंडित ओ आदमिया के खियौले, खैलस, खाओ के गइल घरे गइल त राहे भर सोचत गइल कि हे मन आखिर पंडितवा का कौन जतन कैलस है कि इतनी रतिया कहता खाना उना नाई बा सबे अब इथी हो गइल आ ओकरे बाद फिर बरहो बिजन हमके पका खियौलस है इतना जल्दी आ हो न हो एकरे लगे त कौनो चमत्कार बा तबे ये तर कैलस है, लगता पता लगाए पड़ी। अब उ का कैलस लगल पंडितवा के पीछा क लेलस। अब लगल अब पंडितवा कहीं उठे कहीं बैठे कहीं आवे कहीं जा वही पीछे पीछे एकदम पीछा करत रहे कि कैसो पता लगे। ओकरे बाद देखे पंडितवा त दिन रात घर ही रहता, कहीं जैतो बाटे त कथा वार्ता में जाता त उतना ओके मिलतो नाई बा, सीधा पिसान मिल जाता तनी मनी त उहे ले ओके आवताटे। अब का कैलस ढूंका लगल एक दिन पंडितवा घर में ढूंका लगल तब जंगला माहे जैसे बहरे खिड़की रहे वही खिड़की रहे पंडितवा घर में लगल झाँके लगल त देखता का कि पंडित जी शंख धैले बाने त लिपि पोत के आओ शंखवा से कहता न हे शंख महाराज बरहो बिजन के पकवान दे द। त बरहो बिजन के पकवान मिलल शंख महाराज दिहने। त अब ई मनिया देखी गइल कहलस ओहो त ई बाती बाटे, अब कैसहू क के एकर शंख हम चोराई। का कैलस गइल दूसर शंख लेके आइल आया के पंडित जी के कहता ए पंडित जी ऐसन बा कि तनी अपन झोरिया दिखाउती। त पंडित जी का जानता न कि ये तरकांड करे वाला बाटे। का कैले दे दिया न अपन झोरिया दे दिया न, बस का कैलस शंखवा बदल दिहलस आपन वाला शंखवा में ध दिहलस आ पंडित जी के शंखवा चुरा लिहलस आ लेके चल गइल। ओकरे बाद से पंडित जी का जानता न, उ त सोचने कि हमार सामान है ओके का मालूम बाटे, काहे से कि लोग आड़े ही कुल खाना पीना लोग मंगवावत रहे, लोग केहू जानत नहीं रहे। अब का भइल साँझ भइल पंडित जी लगने शंख महाराज के इथी क के गंगा जल छिड़ी के लगने भोजन मांगे। त जब उ शंकर जी वाला शंखवा रहे तब न मिले, उ त चोरा ले गइल रहे, इ त रहे नकली शंख, कहाँ से खाना मिले। कई चक्कर पंडित लिप पोत के कहने ए दादा हमसे कौनो गलती हो गइल कि हमसे कौनो पाप हो गइल, हाँ हम त बल्कि महायज्ञ करौले रहनी हो सके जगिया में नहीं हमसे कौनो पाप हो गइल हवे, अपने ओर से कौनो गलती नहीं कैनी है, आखिर काहे शंख महाराज हमके भोजन नहीं देता न। तब वही दिन लोग पंडित आए लोग उपास करे लगल लोग।
उपास क के सूत गई लोग। त उपास क के सूत गई लोग। त एथी का बोलेला, अब बेचारा पंडित बिहान भइले कहन कि ये पंडिताइन आ ऐसन बा कि बिहान लगत फिर अब हमके कमही जाए के पड़ी, अब हमन के गुजर नहीं हो पाई। त का कैला पंडित सोचन कि लगता जगिया करौनी है, यही से सब में के खानवा ओरा आ गईल। वही सोचन फिर का कैला बिहान भइले तैयारी बनौली पंडिताइन। आ फिर पंडित का कैला वही तर पहले कैले रही वैसे अब की का कैली फिर राखी गंठियौली। आ फिर पंडित गईना त फिर वही पेड़े तरे रुक के आ गईना मजने से पानी भर के ले आईना लिपने पोतने सोचने कि अब खाई पी सतुआ सान के। तो फिर देखने राखी तो फिर वैसे सूत गईना। तो शंकर जी पार्वती जी लोग फिर आवता लोग। तो पार्वती जी कहती अड़ी हे हई त पंडित वही दिनवा के हम काहे अबे आके सुतल बा न, इनके तो इतना बढ़िया शंख दिया गल रहा कि इनके अब कहीं अले गले जरूरत ही नहीं रहा, आराम से अपन सूत के खैता। तो कहला शंकर जी हाँ हो बतिया सही कहती अड़ू चलबू पूछल जा। तो साधु भेष द के लोग फिर आए लोग। तो जगौली पार्वती जी जगौली। तो पंडित जी उठ के बैठल तो कहता न ए महाराज जी आ लगन शंकर जी पार्वती जी लोग पूछे कि काहे का बात भइले कहाँ जाता रहो। तो लगना पंडित बताए कि ये महाराज जी आ जौन रौरे शंखवा देले रहनी है वो अब खाना नहीं हमके देता न, यही से हमके कमाए जाए पड़ताटे। कहला शंकर जी देखी तनी। तो शंखवा निकाल के आ का कैला पंडित शंकर भगवान के हाथे में दे दिया न। शंकर जी देखना तो कहता न ई तो हमार शंखवा नहीं है। कहता न पंडित कि ये हो ई कैसे हो सकेला ए बाबा ई तो रौरा दिहल है शंखवा। कहला शंकर जी नहीं हमार दिहल शंख नहीं है। शंकर जी अपन ध्यान लगा के देखता न कि तो शंख चोरी हो गई बा। कहला कि ऐसन बा आए बच्चा शंखवा चोरी हो गई बा, तुअरे गौवा के मनई चोरा ले बा। आ ऐसन बाटे कि जा तुके अब दूसर शंख देता नी आए के ले जा, आए के कह दियो कि हे शंख महाराज बरसों धमाधम तो खूब बरसे लगे हैं मुँड़ा बरसैया धमाधम कैले। आई शंख ले जाके कैसहूँ ओके दे दिया जौन पुरन का शंख चोरा के ले गई बा। तो से झोरी मंगले रहे देखे के आ तू झोरी दे दिया लो तब शंख बदल दिया ले बा। तभी पंडित के याद आ गई कहने हो तब बस करो उहे मने मंगले रल है हमसे शंख झोरिया। तो कहला कि हाँ ठीक ठीक साधु महाराज कहला ऐसन बा। शंकर जी कहला कि ले जाओ के कैसहूँ ई शंख दे दिह कैसहूँ दे दिह। हैं कहला पंडित की ठीक बा। इतना बात कोई के आ शंकर जी पार्वती जी लोग अंतर ध्यान हो गए लोग। अब का कैला बिहान भइले पंडित जी फेर गईला तो मनिया घूमत फिरत लौकल। तो ओकरे बाद ओके बोलौने अपने लगे। तो ई नहीं कहना कि शंखवा तू ही चोरौले बाड़ो। पंडित ई नहीं कहना कि जानता रहो हमरे लगे ऐसन शंख बाने कि कहे नी कि बरसों धमाधम तो बड़ी सेव संतरा फल फ्रूट बरसला, बड़ी सोना चानी रुपया पैसा बरसला। हऊ शंखवा तो खाली खाना में देते रहले ने आ ई बात मारे रुपया मारे पैसा मार खजाना एकदम इतना देताटे कि कहे हद नहीं जन लो के उसको यह ने तू ही भर से कहतानी। तो अब ई सोचला ई जानला पंडित जानत नहीं बाने कि मने वह चोरौले बा खनवा वाला शंखवा। तो ई सोचला कि त लगता अब पंडित बड़ा निक शंख पौले माने लगता इहो चोराए पड़ी पैसा जब इतना इथी देताटे तो पैसा का हुई खाना इथी कह के जब पैसा रही तो बहुत खाना खरीद के खा ले आ का करतानी उ शंखवा ले आके या शंखवा से बदल देतानी। बस उ का कैला जौन खानवा देत रहे उ वाला शंखवा ले आके धीरे से ये शंखवा से बदल दिहलस। मंतरियो जानी गई रहल कि बरसों धमाधम कहे के बा। बस का कैलस ले आके आ खनवा वाला शंखवा पंडित के झोरिया में धो दिहलस। आ का बोलेला
एथिया वाला जौन रहे बरसो धमाधम वाला उठा ले गई चोरा के। जब चोरा के उठा ले गई तो लेके गई घरे, खूब गदगद भइल, कहता आज तो खूब रुपया पैसा खजाना हमके मिले वाला बा। और ओकर मौगी लइके कुल सब कुल खूब उछल कूद मचाए लगना कुल कि आज तो बहुत खजाना मिले वाला बा, रुपया पैसा। अब का कैला कुल त अब थी का बोलेला लिपि पोत के आ का करता, कहता हे शंख महाराज बरसो धमाधम। अब का भइल भाई, मोट मोट लाठी निकले लगल ओइ शंखे में से, मार मुआड़ा मार लाठी आ लगल धोई धोई गिरे ओकरे ऊपर, लगल लात जूता खाए ओकर मौगी लइके सब कुल कुटाए लगना कुल, लगल लठिया कुल मिलन के बरसावे लगना कुल, चिल्लाए अरे बाप अरे बाप अरे बाप अरे माई बचाओ बचाओ लगना कुल चिल्लाए। जब चिल्लाए लगना कुल, अब उ जब चालू करे के तो मंत्र जानत रहे, बंद करे के मंत्र ये नहीं जानत रहे कैसे बंद करे के बा। अब लगल चिल्लाए खूब, जब एकदम मुड़ा बरसत रहे बंदा नहीं होखे, अरे महाराज बन कर दो, बड़ी भारी गलती हो गई, तुमके चोरा ले आईनी है कदेनी हो कदेनी, बड़ी बड़ी जतन करे लेकिन तो उ काहे के बंद होखे, जब ओकर मंत्र ये नहीं रहल तो बंद कैसे होखे। अब का कैलस, भागत मार खात लाठी बरसते आवताटे ओहरे से, धोई धोई गाड़ी पर धोई धोई बजता, इन्ने भागल आवताटे पंडित जी के लगे, कहता अरे पंडित जी बचाई, अरे पंडित जी बचाई, आज तो हम मर गई नहीं, अरे पंडित जी बचाई जल्दी बचाई, हमसे बड़ी भारी गलती हो गई, हम ही और शंखवा चुरौले रहनी हई, हम ही एहू चोरा के ले गई रहनी हई बदल के, हमके जल्दी बचाई नहीं, हम मर जानी, आज के बाद ऐसन गलती कबो नहीं करब, अब चोरी वाला काम हम कबो नहीं करब, हमके माफ़ करी पंडित जी, हम ही चोरवा हई, हम ही चुरौले रहनी हई। लगल पंडित जी के गोड़े गिर के लगल नेकुरा रगड़ रगड़ चिल्ला जी, माफ़ करी पंडित जी माफ़ करी पंडित जी। तब पंडित जी कहलें कि जय हो शंख महाराज, आ बंद हो जाई। तो अब शंख महाराज जब देखला पंडित जी के, तब का कैलें वहीं जन बंद हो गई ना, आई तन गोड़े गिर के आ पंडित जी से लगल माफ़ी मांगे, कहता पंडित जी हम ही चोरिया कैले रहनी है रौर शंखवा, आ हम नहीं जानता नहीं रौरे भगवान बानी देवता ऐसन पंडिते बकने के समान हम चोरा के ले गई रहनी है, हमके तो बड़ा भारी पाप लगी। लगल गोड़ पकड़ पकड़ खूब पंडित जी से थी करे, आ ओकरे बाद वहीं से अपन मेरी लड़का लेके चल गई अपने घरे। आई हरी पंडित अपन शंख पा गई ने, आ पहले बाद ओकरे बाद लगना फिर वैसे लोग अपन खाना मंगाए लोग प्रभु विजन के, आ खा पिए लोग, वही में से दान पुण्य करे लोग, आ कथा वार्ता पूजा पाठ जौन कराए धराए के रहे कराए धराए लोग, भंडारा कराए लोग, आ अपन सुखी शांति से अपन रहे लगल लोग। तो दोस्तों ये किस्सा आप सबके कैसन लगल है कमेंट बॉक्स में लिख के हमें ज़रूर बताएं, और अब हमके आज्ञा दी, अगले वीडियो में फिर मिलब, और तब तक के लिए धन्यवाद।